नमस्कार। हम जेपी द्विवेदी भोजपुरी साहित्य रचना आ आलोचना चैनल से रउरा सभे के स्वागत करतानी। आज हमरा भिरी पुस्तक चर्चा में जो पुस्तक बिया वह पढ़त लिखत विधा आलोचना आ रचनाकार एकर बारे डॉक्टर सुनील कुमार पाठक जी। अब जब आलोचना के बाद सोझे आयल है कौन पुस्तक जो का चर्चा हम करे जा रहा बानी वो आलोचना के बाद आलोचना का है इहो जानल जरूरी हो जाला। श्याम सुंदर दास जी के शब्दन के अगर पर नजर डालल जाओ तो वहां के कहले बानी कि रचना मानव जीवन के आलोचना है आ आलोचना वो आलोचना के आलोचना है। तो आलोचना के लेके भोजपुरी साहित्य में बहुत कम काम भइल बाटे। ऐसे भोजपुरी के साहित्यकार लोगन पर भोजपुरी के साहित्य लोगन कर समय समय पर चिंता भी सोझा आवत रहेले, चाहे वो प्रोफेसर राम नारायण तिवारी जी हों, डॉक्टर सुनील कुमार पाठक जी हों, कनक किशोर जी हों, भाई डॉक्टर बलभद्र जी हों। ये लोग समय समय पर आलोचना के लेके आलोचना पर एगो गहरा दृष्टि के लेके अपन पक्ष रखत रहेला। कनक किशोर जी तो यहाँ आलोचना के कमी के लेके एक बेर यहाँ तक कहले रहनी कि भोजपुरी के एगो नामोर के जरूरत बा। तो वही आलोचना विधा के ये पुस्तक पढ़त लिखत पर आज हम चर्चा करे जा रहल बानी। सुनील कुमार पाठक जी के 2024 में सर्वभाषा प्रकाशन से प्रकाशित ये पुस्तक जौने का पहिल लोकार्पण भी पुस्तक विश्व पुस्तक मेला में भइल रहे। ओ घड़ी ओ पुस्तक पर कुछ चर्चो भइल रहे। अगर एक पंक्ति में ये पुस्तक के लेके कुछ कहल जाओ तो ये कहल जा सकेला कि आलोचना के एगो जरूरी किताब भी है जौन भोजपुरी काव्य साहित्य या ओकरेला समर्पित कुछ चुनिंदा लोगन के व्यक्तित्व और कृतित्व के पड़ताल करत डॉक्टर सुनील कुमार पाठक जी के लेखनी के जतरा। ये किताब 2 खंड में बिया। पहिल का खंड में 6 गो आलेख बाड़न सन आ दोसर का खंड में 15 गो साहित्यकार लोगन के ओमे कुछ पुरान बा लोग आ कुछ समकालीन साहित्यकार लोग बा के व्यक्तित्व आ कृतित्व पर बहुत गहरा पड़ताल भइल बाटे। पहिल खंड के आलेखन पर अगर नजर डालल जाओ तो मातृभाषा के सवाल नई शिक्षा नीति के बहाने समाज के साहित्य जगत के सजगता के आ भोजपुरी भाषा के मान्यता के लेके चलत गतिविधियन के उठकेरल गइल बाटे। यही खंड में गांधी जी के चंपारण जतरा के बरक्त भोजपुरी काव्य में जवन उभार आई आज जवन ओ घड़ी रचना भइल ओहू के लेके बहुत विस्तृत तौर पे डॉक्टर सुनील कुमार पाठक जी की लेखनी चलल बाटे। एक खंड में बाबू कुंवर सिंह के वीरता के लेके रचल गई काव्यन के भी बात बा। आ यही खंड में भोजपुरी के पारंपरिक चैती चैता भाटों के लेके विशद
पड़ताल कइल गइल बाटे। आ एगो आलेख कोरोना काल के भोजपुरी कविताइयों के लेके बाटे। ई ह पहिल का खंड। और एक किताब के दोसर का खंड पर आवल जाओ तो दोसर का खंड में 15 गो साहित्यकार लोगन के दोसर का खंड 15 गो साहित्यकार लोगन पर केंद्रित बा। वो साहित्यकार लोगन के कृतित्व व्यक्तित्व के लेके बहुत आत्मीय रूप से ओकर विवेचन भइल बाटे। यह खंड में राम विचार पांडे, अनुरुद्ध जी, पांडे कपिल जी, अक्षयवर दीक्षित, सूर्यदेव पाठक पराग, डॉक्टर तैयब हुसैन पीड़ित, डॉक्टर अशोक द्विवेदी, डॉक्टर ब्रजभूषण मिश्रा, डॉक्टर जौहर साफियाबादी, भगवती प्रसाद द्विवेदी, तंग इनायतपुरी, डॉक्टर बलभद्र और डॉक्टर प्रकाश उदय के पुरहर आ गंभीरा ढंग से उठकेरल गइल बा। एक किताब से गुजरला का बाद बेगर कोनो शक शुबहा के ई कहल जा सकत बा कि भोजपुरी साहित्य के विद्यार्थी, शोधार्थी व आलोचक लोगन के ई किताब जरूर कुछ ना कुछ देही। अब जब भोजपुरी साहित्य में आलोचना के लेके अबहिनो एगो मानकीय स्तर नइखे बनल, वह दिशा में ई प्रयास बहुत सराहे जोग बा। आ यहर साल 2 साल के अंदर मतलब 2024 या 2025 के बाद अगर हम करी तो आलोचना के दिशा कई गो पुस्तक कैनी सर, जोने में डॉक्टर सुनील कुमार पाठक जी के ही एगो किताब रुचि आ रचाव, कनक किशोर जी के आलोचना के चौपाल, डॉक्टर संतोष पटेल जी के आ जितेंद्र कुमार जी के भी आलोचना के पुस्तक आयल बनी सन। ये सबके खातिर हमरा ओर से भोजपुरी साहित्य रचना आ आलोचना चैनल के ओर से बहुत बहुत बधाई बा। हमने के जरूर एक दिन एहू पुस्तकन पर बात कइल जाई। तब तक खातिर आज हम एकरे संग ही अपने चर्चा के विराम दे रहल बानी। जय भोजपुरी।